स्तुनहं स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वं जिगातु भेषजं वायव्यम् आरण्याम्रधाम्यं चयं तस्मादिज्ञं सर्वयुतः मोद्यो समवर्तत परिव्यं भूमिदिशस्तोत्रातो तदा लोकागम् अकल्पयन् वेदागमेतं पुरुषं महान्तम् आदित्यवर्णं तमसस्तु पार्यं सर्वाणि रूपाणि विचित्रधीरः नामानि गोत्रम् अविवदन् यदास्ति पुरुषस्य विश्वमाजानमग्रे वेदागमेतं पुरुषं महान्तम् आदित्यवर्णं तमसा परस्तात् त्वमेवं स्वं पुरुषानहम् अश्वपूर्वं रथमाद्यं हस्तिनाद प्रबोधिनीं श्रियं देवीमुपक्वयं श्रीर्मा देवी ऋतुशतं नित्यवर्णे तपसो धिजातो वनस्पतिस्तव वृक्षोदबिल्वः तस्य फलानि तपसा नुदन्तु मायान्त्यरायाक्षं वाक्य अलक्ष्मीः उपेक्षितं स्वीं कीर्तिवृद्धिं ददातु मे क्षुत्पिपासामलं ज्येष्ठं मलक्ष्मीं नाशयाम्यहम् अभुतिमसमृद्धिं च सर्वं निर्णोत मे गृहातुम् गन्धद्वारं दुरादर्शं नित्यपुष्टं करिणेशिनीम् ईश्वरिगुं सर्वभूतानां तामिगो स्वानुं विन्ध्येयं पुरुषानहम् यस्वचिप्रयतो भूत्वं जुह्याय धनं धान्यं हस्तस्याय विनसमासितं विष्णुप्रियसखीं देवीं नमाम्याच्युतवल्लभम् श्रीवक्षस्य मायुष्यमर्वदम् श्रिये जाता श्रिय आनिर्याय श्रियं वयोजरीतुभ्यो ददातु श्रियं वसान अमृतायै च धीमहिमं रुद्रं नमस्ते स्वामिद यान्नाथैरेहितं शम्भवे नमः नमस्ते पशूनां पतये नमो नमः भक्तानां पतये नमो नमः उष्णेशवो नमः आयच्छ नमो वन्द्य च कक्षाच नमस्ताय चापभिन्दके च नमो वर्णं गन्धिरच रुद्रो मा विशान्तके नेनाप्यक्षमे श्रोत्रं क्षम्यं दक्षक्षमे भरं क्षमे आत्मा क्षमे तनु क्षम्यं शर्म क्षम्यं क्षमे मन्यो क्षम इन्द्र क्षम्यं दैवी क्षमे दिक्तवा क्षम्यं पष्टवा क्षमे पष्टो ईशो मोक्षा क्षमे वेन कल्पता मपानो व्यानो यद्धस्य मे सप्तदश मे नवद नारायण श्रीमन्मुनिं लक्ष्मीं सरसि जनयने सरोजहस्य मनोज्ञे त्रिभुवनभूतिकरी प्रदत्तं श्रद्धां विभूतिं सुरभिं शुचिं स्वाहं स्वदां सुदं धर्मस्थं धर्मसहोदर्यं मां त्रैलोक्यं गुरु प्रांशु अमोघ सुचिरोजितः अगिग्रह संग्रह सर्व द्रुतात्मा नियमो यमः वेद्यो वैद्य सदा योगी संप्रमर्दनः असंवर्तको वग्नि अनिलो धरणीधरः स्वप्रसादा प्रसोरक्षणः जीवो विनयिता साक्षी मुकुंदो अमित विक्रमः अम्भो निधिरनन्तात्मा भगवान् भगानन्दी वनमाली हलायुधः आदित्यो जयशं केशव केशिहारी काम
स्वस्ति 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 दक्षिणा अरौद्र कुंडली चक्री विक्रम्योर्जित शासना शब्दातिका शब्दसा शिशिर शर्वरीकरः वर्तते जं कृष्ण इंद्रियाणि मनोबुद्धिं क्षेत्रज्ञ एव राम राम रामेति रमे रामे मनं विमुक्त धर्मसिद्धिनो भवन्तु यदक्षर पदभ्रष्टं मात्र कृष्णार्पणमस्तु प्रणवासितशोभितलिङ्गं पितसेवितलिङ्गं भावैर्भक्तिभिरेव च लिङ्गम्